कि देखेक सकाल कि मोर बेटी बहुत ही उदास है, काले कि ओकर केस ओकर खेलना में पूरा अटक जाहे, सड़क जाहे और इसन सड़क जाहे कि ना मोए केस के काटे, मतलब कि केस के भी काटेक नहीं होवी और उके भी टूटाएक नहीं सकत हो। तो मोए देखो तो कि कैसन हो सके कि मोए केस के चे काटेक ना पड़ो, काले कि मोर बेटी बहुत ही प्यार करल अपन केस से, वो मोके भी छुबेक नहीं देवल अपने कर केस के, और काटेक तो दूर कर बात है कि नहीं देवेला उठो। ओके बहुत ही पसंद है, ओके मरमेड जलपरी कर केस लंबा रहेल कहेला, और एल्सा उठो जे देखेला मूवी ओकर में एगो कैरेक्टर एल्सा, ओकर केस लंबा है, तो एकदम ओके केस के बहुत पसंद है। और मोके बेर बेर कहत है कि माँ केस के ना काट, माँ केस के ना अथी कर। तो मोए देखे सकल मोए खिलौना के ही टुटाए दिलो। जितना हो सके मैं केस के बचाए कर कोशिश करो थो। केस के मोए एकदम धीरे से नी वाइसली केस निकला तो एक एक ठो करके, ताकि केस से काटे ना पड़ो के। देखिक सकाल मोए खिलौना के तो निकलाई दिलो, लेकिन पूरा केस उकर में पूरा लट्ठा जैसन हो जाए और सोचे भी नहीं सको तो कैसन करबो का करबो, लेकिन अब काटेक भी नहीं होते, काट भेल पूरा काटेक पड़ी। मोर बेटी के इठिन एकला काट दे कहेला, लेकिन कैसन आधा एकला काट भे कि नहीं। तो मोए का कर लो कि मैं हल्का हल्का करके निकलाक शुरू कर लो, और खिलौना कर भी निकल के उ भी बन गलक। तो मोर बेटी उ भी बन गलक, को भी कटी खुशी होलक, तो खिलौना भी नहीं टूटलक और मोए नहीं चाहन कि मोर बेटी कर केस भी टूटी और काटेक पड़ी के। तो मैं कोशिश करो थो जितना हो सके कि ओकर केस ठो एक एक ठो करके मैं निकलाई दूँ। और इसन घटना पहले भी हुई चुकी है एक बेर, और ई सेकेंड बेर है के। तो पहला बेर भी मैं नहीं काट लो, बरो मैं डिस्ट्रॉय कर दलो खेलना के ही, लेकिन ई बेर तो खेलना भी बन गलक और मोर छुआ कर केस भी मैं कोशिश करो तो एक एक ठो केस के निकलाए के ले, ताकि उके काटेक नहीं पड़ी के। तो मोर बेटी भी हुने ओके मैं कहत हो तोर केस के मैं नहीं काटबू, मैं कोशिश करबू एक एक ठो करके निकलाइक में, लेकिन छुआ आदमी ही कहे कि नहीं दर्द तो हो जाए मुड़ी में एक एक ठो केस निकलाइक में भी टाने में भी। तो ओके और खेलो थे, तो मैं ओके कहत हो कि और ना खेल के कहत हो, हल भी उठो नहीं मानो थे, तो मैं ओके हटाई दिलो ना खेल, इकर वजह से ही तोर केस ऐसन हो जाए, और वो खेलना के ही मैं हटाई दिलो। मोर बेटी कहतो बथो थे माँ कहते, लेकिन मैं कहतो कि आस्ते आस्ते ही करो, तो मैं कोशिश करो तो कि तोके दर्द नहीं होवी के। हल भी मोर बेटी टायर्ड हो गलक, पीछे देखे सकल ओकर चेहरा के बहुत ही दुखी है, बेर बेर कहते माँ होलक मोके बथ होते, लेकिन नी होवेल नी उसन का करबू। मैं भी मोर बेटी के ऐसन देखे के भी मन नहीं, काले कि बहुत दुखी होलक ओकर केस कर वजह से। और मैं ट्राई करो तो जितना हो सके एक ठो केस के निकलाए कोशिश करो तो बेचारे के दर्द भी होते। अब उठो अंत में तो देखे सकल बहुत ही कमती हो गया केस निकलाते निकलाते निकलाते। मैं ट्राई करो तो कोशिश करो तो कि एकदम निकाटबो, मोर बेटी लास्ट में भाग दिलक, काले कि दर्द पूरे हो जाए रहे। फिर और मनाए के बैठा लो और एक एक ठो करके केस के मैं निकला लो। ई आसान ना लगे इतना बझल केस के, एक तो केस ना काट, एखन केस काट देतो नहीं उठो बहुत कान तक रात बेर उठो दुखी रहता के मुके ओके दुखी देवे के भी मन नहीं के ओके नहीं। जितना हो सके मैं कोशिश करो तो एक एक ठो केस के वो बझल में से निकला कर कोशिश करो तो। और फाइनली देखे सकल बहुत ही नॉर्मल बहुत ही ठीक हो होलक, लेकिन मोर बेटी कर मुड़ी दर्द हो गलक के कहते, मुके मुड़ी बथिक शुरू हो गलक के कहते। तो फाइनल देखे सकाल मोर बेटी कर केस बहुत ही मैं छुड़ाई दिलो, कट्टी कुन बाई तो वो तो एकदमे बांधाई जाए, तो मैं छोटे कुन के काट दिलो और ओके देलो ए दिले इतने ही काट लो मैं तोर केस के कहलक। और वो भी पीछे हैप्पी हो गलक देखे सकाल होवेला नी छुआ वो कभी नहीं काटे खोजेल उठो। मैं खाली एक बेर जब हमी भारत इंडिया जाए रही से बेरा ओकर नी बड़े माहर काट दे रहे हो काटल और नी काटे ही ने, तो और काटे भी नहीं देवेला उठो मोर बेटी देख कांदो थे उठो लास्ट में मोर केस के दर्द हो गलक बेटी करनी। अब निकलाते निकलाते भी तो मैं कहलो ना कान ई अच्छा है कि लास्ट खत्म हो गलक के। और मैं के लास्ट में अच्छा से केस बांध के केस कर बिन्नी कर दिलो देखे सकल, ताकि वो भी रिलैक्स करे सकी। और देखे सकल फाइनल लोग मोर बेटी कर केस बिनी हो गलक और अच्छा दिसो थे।